जी बोलाइला है रउआ कुछ शादी ब्याह के बात होत रहला। वाह, तू सारे भंटा बेचो हमारा भंटा में कीड़ा लागो। जाना घरवा में गाड़ मरा होता रहे। ए पेला एगो बात कही ते अपना बकरिया के 2 मिनट खातिर छोड़ न दे। और विधवा गोविंदा राय होके लेकिन अगर ब्याह करा दो। कनिया पंडित जी बानी खिसिया जाई, लेकिन जबले रहुआ गाना मारा हम जाए ना दे। जा हो तवाइल गधा के सुखलार हो सर रिकोच का चाटता रहा आराम से चाट लो। हो थार एकरा बात बोल दे बनू तो बाबू से कह दे हम सारवा उच की पार होत लोग। ए छदा तन के हन्ना सुन हई घड़ी कहां से ले ले? ए बाबू देला बारन हट हो न। बाबू हमरा के कोइयो ना देले आ तोरा के केंग दे देले? ए पिछवारवा कुलम होला भंटा वह बाबू बेचे ले जालो नु तो हम जानी हमरा के बाबू गिफ्ट देले बारन। वाह, तू सारे भंटा बेचो हमारा भंटा में कीड़ा लागो। तोरा चलते खाली तोरा चलते हई जाड़ा में होता जवानी जियान ना तो बियाह भई रही तो पे भई रहती 2-4 बिहान। ए बाबू एगो बात पूछी ई बिहान कोठी होला? क्या हो साले हो तारा बुझाई तब हम भट्टी जाने खलाईती। तहरा ना बुझाई हई बैगन के तरुआ खा आ गाड़ मारावे जा। बकरी वो हमार तो सुगर लोग ससरी ठीक बजे तनी हम बकरी चरावती। बकरी चराओ चल गए। ए पेला एगो बात कही ते अपना बकरिया के 2 मिनट खातिर छोड़ न दे। ए साले जब इतना बेचैनी बा तो जाके अपना बाबू से कह दो बियाह करा दे। बाबू हमार बियाह करा दियो। रुक तनी आड़ी के ताड़ी पी लेवे। चल बड़ी में साला टाइम दे। ए सर 7 बज गइल बड़ी। चल बाबू अरे का कहत अरे ना मैंने कहे के मतलब बा कि बुढ़ारी में तोहरो विचार खराब हो जाता। तुम कैसे खोल के बताओ ना। ना मैंने तारा नइखे बुझात कि सुजनिया ए घड़ी काहे इतना मैल होता। ये तो गोहा धो के सूत सुजनी ना गंदा होई। के समझाई हम बुढ़ा के रे। तारा नइखे बुझात सपने में चुराई ना तारी सो। अरे ताज मोंगर और दुगो लौंग चुरा के जो दिखा ले। साला एगो लड़का एगो होशियार एगो पूर्वक काहे पैदा हो गए लड़का एकरा नु। देखो बाबू तू अब हमरा सब्र के इम्तिहान मत लो। अरे जब एगो बाप के चप्पल लड़का के होखे लागे तो बुझो ना मर जे लड़के के कट्टा तैयार हो गई बा।
ओ अरे पहले जेठिया करे हो जाए रे। बाबू हमार बियाह करा दो। करवा पहले पाठ में सीख। तू ऐसे कौन लड़की शादी करी रे? भोकलोल सालवा। ए बाबू कुछो होके तो तू करा दो। पूछो। हाँ कुछ कहे ना उ लड़की लोथ लंगर विधवा गोविंदा राय होके लेकिन अगर बियाह करा दो। अरे ये सरवा के चलते अब हमरा बंदूक में मूर्छा लगता। चिंता मत कर, पंडित से कहना बानी जो बुला लिया पंडित जी का। बुला लिया पंडित जी। बात हो गई बा। बात हो गई है। जियो जियो रे छद्दा अब पिजा ले अपन लबेदा। बाबूजी हमार बियाह करावत तारनु तो हम मेहरारू लगे अकेले केंगे सुते तू सुतियो। बक गईदा क्यों से ना कहल सब बाती। अच्छा बाबूजी हमनी का अपने में देख लिया यार। दो भाग यहाँ से जाओ। जाई हाँ बक। हरिओम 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 हरिओम। पंडिताइन ए सुनो तनी ए तनी एक गिलास चाय लेके वहीती कि हम जजमानका में जईती। का भर भर चर चर करत रहला जजमानका में लड़े तार फरमाइश पूरा करी। पंडिताइन जजमान लो हमारे इतना इज्जत करेला तू खोड़े खोड़े पैंट उतार देता रू। अरे पन्नू बेटा तू जजमानका बुझता रह हमार चलित नहीं तो पैंट खोल के काछा तारा के लौंगते घुमा दे। चलो चाय ना पिए भी थोड़ा खाना खिया। कल खाए के बता खा ना तो हगल खाए जा। पंडिताइन छुअता नहीं कथी रे? दुनू गोड़। कनिए पंडित जी बानी का रे कोन मर गइल का? शुभ शुभ बोली पंडिताइन। अरे हमरा लड़वंश भाई के बियाह बा। अरे शादी से पहले श्राद्ध के बात मत करी ना तो ऐसा ना होके कि 50 किलो गिलास पंडित जी के गिर जाओ। जाना घरवा में गाड़ मरावत रे। रे साला पंडिताइन तो कहत रही कि पंडित जी गाड़ मरावता रे घरवा में। पंडित जी तो खाना खाता रे। अच्छा हो सकेला कोई खाना खाए के लोग गाड़ मराव के कहत हो कस। पंडित जी गोड़ लागी ने। जियो जियो जजमान तब के ने। अरे पंडित जी बाबूजी बोलैले हैं रउआ। कुछ शादी बियाह के बात होत रहला। जजमान देखला से तो बुझाता कि रोगी रहुए बानी। हे पंडित जी ये रोग के कोनो जोग लगाई हमरो माथे मौर चढ़ाई। चलल जा। ठीक बा चलो हम पाके आ गनी। अब पंडित जी के गोइले तो का बोलो रे? ये ज्यादा खुश भइला के जरूरत नहीं खे। गोर दाबो आवत रे। पंडित जी जजमान ए साला के तो कोनो पत्रा में शादी लिखल ही ना रहलो लेकिन केहू एकर झूठ साज बोल के करावत तनी शादी। ई तो सांड नियर हमरे देह पर चढ़ जाता। पंडित जी अब मेरा केहू पार लगाई एकरो दुआरी वह छकले बा। अच्छा हम सब सेट कर देले बनी। बिहार लड़की देखे चले के बा। अच्छा जजमान तो हम चलत तनी। पंडित जी बैठी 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 बैठी। अब का हो? अरे क्या पंडित जी
अरे रउआ सारा काम सेट साट कर देनी। अरे इतना खुशी के माहौल बा, बियाह शादी करावत तनी, दक्षिणा पानी ना लेनी तो कम से कम इतनियों से की गान मरा ली। का जजमान तू हमरे कोई सुन के समझाता रह? ना पंडित जी ना, गलती ना, रउआ कितनो खिसिया जाई लेकिन जबले रउआ गान ना मारा हम जाए ना दे। पंडित जी बबुआ कहत तो तुम गान मरवाइए ली, मरवा ली। जजमान ये ज्यादा होता। अरे ज्यादा कहाँ पंडित जी, रउआ घरे गोनी है तो हम ना देखनी हो, हित जगी कचोरी में रउआ गान मरावत रहनी हो, ओसे पेट भरल होई। जजमान हम कचौड़ी में गाना मरवावत रहनी हो, खाना खात रहनी हो। ए महाराज तो पंडित आई ने तो ये बात कहनी हो। कहीं पंडित जी बानी जाना घरवा में गाड़ मरा होता रहे। उनकरा बात के सीरियस मत ली लगन, वो थोड़ा दिमाग से पैदल है। ठीक बा ठीक बा।